माँ, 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 9 बज रही हैं, उठ ल्यो। घाम देख फेर कितना आ रहा है। माँ। देख, मुंह पर घाम लागण लाग रहा है अर हालदा भी हो तो के सोचेंगे सारे, ढेया वर्गा काम हो रहा है। ना टेम तै उठते, ना किमे बात, यो किमे सोण का टेम रह रहा है। उषा, उषा। हाँ। हाँ, के बात? कै बज गए? 9 बज रहे हैं, कुड़ाणे उठोगे? ए बावली, सो जा जा कने, 11 बजे तै पहला कोई कोन उठे। जा, पड़ जा, क्यों नींद खराब करे है? ए, के कहण लाग रही है? तो सो जा ना जाके। म्हारे घर नै तो हम 6 बजे उठ के नहा धो के आप-आपके काम पे लिकड़ लिया करां। आड़े 9 बजे तै किसे की नींद ही नहीं खुल रही। किसा घर है यो? हाँ, तू तो इस घर की बहू है, कम से कम तू तो उठ ले। उषा, बेरा नी के खा खा के सोवे हैं, कोई उठण का नाम ए नहीं लेण लाग रहा। कुड़ाणी उठेंगे, कुड़ाणी किमे काम बनेगा। मन्ने किमे न किमे करना पड़ेगा, न्यू इनकी नींद ना खुले। ओ बाबू, किसका क्या हो गया? बेरा नी, थारी दया बजावे। क्या हो गया? दिन लिकड़ आया और क्या हो था? मनीषा, इब तो 9 बजे हैं। तो के बात, 2 बजे तक सोओगे? हाँ बेटी, इब क्यों उठा दिए तन्ने? इब तो 11 बजे उठा, 9 बजे ही इब तो। माँ, क्यों कहण लाग रही है? नई नई आई है, इब इसने ज्ञान थोड़ी सै, समझ जाएगी या। ज्ञान की बात ना करो ने, तो ही ठीक सै। ज्ञान मन्ने नहीं, ज्ञान थामी नै कोनी। उठाणी ती कौन सोया करे? डांगर भी ना सोंदे, डांगरां ते बदतर हो रे थामी। ए बावली, नू ना बोल्या करे, के कहण लाग रही? देखिए, सुसरा खड़्या, सासू खड़ी, तो? जेठ जी भी खड़े हाड़े। जगाण गई माँ ने, माँ ने मुंह फेर के ना दोबारा सोगी। और तन्ने जगाण गई, जो तन्ने भी यो जवाब दिया कि 11 बजे तै पहले म्हारे उठ्या ना तो करे। फिर के करेगी उठ के ने? किमे काम थोड़ी सै अपना करना, रोटी खाणी है। मेरी बात सुन, तू इस घर की बहू है, सारां में पहले तन्ने उठना चाहिए। घर में बरकत आवे, पूजा पाठ करे, 70 काम हो जाए तड़के पहली। म्हारे घर में तो हमें 6 बजे ती नहा धो के अपना अपना काम लिकड़ जाया करते। बावली, वो तेरा घर था, अर यो ससुराड़ सै, यार तू भी ढाला पड़ जाएगी, जुकर मैं पड़गी, डट जा। भाई, मेरे तो कोन रह जा नू, ठीक सै। और जुकर मैं चाहूंगी ना, इब नू रहना पड़ेगा सबने। 6 बजे ती सारे उठ लेना चाहिए। सुन गी बात? माँ, 6 बजे उठण की क्या है? हाँ, 6 बजे सबने उठना है। हम तो 9 बजे तो पहले, 11 बजे तो पहले उठे नहीं करां, 9 बजे ठा दिए तन्ने। माँ, मेरी बात सुन ले, थमने जितने दिन 11 बजे तक सोना था ना, उतना थम सो लिए। इब इस घर में मैं आ गई हूँ, और जुकर मेरा जी चाहोगा ना, थामी सारा नुए करना पड़ेगा। देख, ये उठ लेंगे, मेरा बस का इतनी बखते कोनी उठना, मचा पकड़ा दिए मेरी उसमें जाकर ना। वो गेट दिखा है, वो गेट तो बाहर न हो ले, समझ गई? किमे चीज का टेम होया करे, टेम सिर सारे काम होंदे अच्छे लाग्या करे। हाँ बेटी, आज तो तू इसने गेट तै बाहर काढ, तड़का हमने काढेगी। और सहज सहज ढाला पड़ जावांगे। और माँ, आपा तो तीन-तीन दिन में नहावां हाँ, देखिए। थमने जितने दिन मनमर्जी करनी थी ना, उतनी कर ली। अच्छा, शक्ल देख के लागण लाग रहा है, थम एक एक हफ्ता कोन नहांदे होगे। पानी गरम कर रख्या सारां का, और नंबर बारी करके ना एक एक जने नहा लियो जाओ, और फिर सारां ने चाह मिलेगी। पागल हो रही है के मनीषा? मेरे पे तो चाह बिना खड़्या भी कोनी रहा जांदा, और तू नू कहे कि नहाया पाछे चाह मिलेगी। और तन्ने बेरा है, बाबू तो जोहड़ में नहा के आया करे, म्हारा बस का कोनी जोहड़ में जाना। के बात है? एक बार कही थारे समझ में ना आंती के? मन्ने ड्राम भर का पानी ताता कर रख्या है। सुन गी बात। मेरा भी पानी घाल लिया, कपड़े और लिया, ये नहावांगे। मैं इतना ही नहाऊं ना, थोड़ी देर और सो जाऊं। डट जा। जेठ जी, ओ जेठ जी। हाँ। के है यो, आड़े क्या सोण लाग रहे हो? कुछ नहीं, गेट तो कोन खोले थमने? क्यों, के बात? पूरी रात बाट देखा है, कद मैं का पाव, कद मैं गेट खोलां। के बात, मैं तो रोज ही आया करदा, आज कोई न्यारा थोड़ी ना था। मन्ने तो रुक्के मारे, कोई सा बोल्या ही कोनी, फिर मैं एड़े सो गया मैं। कै बजे आए थामी? टेम टाम का कोन बेरा मन्ने। ओए टेम मेरा तो जिस टेम आया करदा मैं। अर पाछे के लकोई हो? पाछे किमे चीज सै। के चीज है? देण की कोनी आ। तू के करेगी? म्हारी चीज है। ना, ना। दिखा दो एक बार। के बात होगी ना, या तो दे दे। छोड़ो ना। तेरी चीज कोनी आ। अच्छा, तो मतलब दारू पी के आड़े सोण लागे थम ही? अरे तेरा कोनी उठा, दे दे। इब मेरी बात सुन लो कान खोल के, जब 7 बजे तै पहले पहले घर नै आ लिए तो ठीक सै, नी गेट नी खुलेंगे। के बात है? घर का मालिक सूं मैं, इब मैं तेरे पे बूझ के आऊंगा, मैं कै बजे आऊंगा, कै बजे नहीं जाऊंगा? मालिक होवै ना तो ये काम ना करते, पी के गेट के आगे सोण लाग रे। के तमाशा दिखाणा चाहो दुनिया नै? अरे एक बात और, इस घर के मालिक थे ना, तो इब मैं हूँ, जो मैं चाहूंगी वो होगा इस घर में। और जे दारू पी के इस घर नै आए हो ना, तो देख लियो, नो एंट्री है आगे तै। अरे इसा थोड़ी होया करे। अरे तू कुण है मेरे ती नो एंट्री देण आली? अरे या दारू तो मेरी जान है, इसने थोड़ी नी छोड़ सकूं मैं। तो ठीक है फिर, यो घर छोड़ दो, जब दारू नी छूटण लाग री तो। अरे वा चीज पाछे सोचूंगा मैं, के करना है, छोड़ना है, के छोड़ना है। पहले मेरे खातर कुछ बढ़िया खाणा वाणा लगाओ, थोड़ी ही भूख फील हो रही है मेरे को। अच्छा, तो जनाब जी को भूख लग रही है? हाँ। हलवाई बिठा राखी है भीतर, और छप्पन भोग बनेगा, और बड़ी थाली में घाल के ल्याऊंगी फिर। यो जमा सोना सुहागा होगा, तो जल्दी चलो ना, थोड़ा पेट पूजा हो जा, फिर वो कराएं, सारी रात होगी, मैं खा नहीं रहा था ना कुछ। अच्छा। तो थोड़ा हाँ घी वगैरह। मन्ने इबे भी नू क्यों लागे तन्ने पी राखी है? ना, पी पाई कोनी मन्ने। अरे मेरा तो बस उवे हो रहा है। हाँ, तो इब अपनी बकवास बंद कर लियो, ठीक सै? अगर जै पी के आ गया ना, तो इस घर के भीतर एंट्री नहीं लेण दूंगी। अरे फिर कह दी रे, इब तू खाणा खुणा डलवा। ओ लो भीतर। ना फिर या तो दे दे। या कोन मिले। अरे चाल के न, एक एक ने समझाओ पकड़ पकड़ के। साला ही वो। ओ महारानी, तेरा टहलना पूरा हो गया हो, तेरे लोग की खबर भी ले ले, कित है वो, कित नहीं है, किस हाल में है। वो जित भी होगा ना, मौज में होगा, मन्ने बेरा वो कड़े पाया करे इस टाइम। हैं, बाहर है ना, गेट के बाहर सुत्या पड़ा था वो, नालियां धोरै। अच्छा, थोड़ी और करवट बदलने ना, तो नाली मुंह लाग जाके उसका। तो आज बाहर नै सो गया? हाँ। मैं तो मखा करा किसके घेर में पड़ा होगा, किसे ने कुंडी कोन खोली होगी ना, जाई तो वारी आया करे ओ घर नै पी पा के नै। तो मतलब तेरे किमे फर्क ही नहीं पड़ता, तेरा बटेऊ कड़ै रहे, कड़ै नहीं? फर्क क्या पड़ना है इसमें? सबकी जिंदगी अपना अपना तरीका तै जियो। वाह भाई वाह, बन्नो है, 11 बजे तै पहले आँख नहीं खुले, 12 बजे टहलण खातर आई है, 1 बजे कित जाके काम करेगी, है ना? ए, ये देख तेरे कानून है ना, तू अपणे धोरै राख, मन्ने भी ये घणे चलाए थे, कोनी चाले, मन्ने भी इन्हें की तरियां होणा पड़ गया। तू असली ना थी, जै असली हो ना पैरां पे, तो कद के तेरी बात मान ले रही है। तो के बात मनवाणी सै? जुकर इनका जी करेगा जी लेंगे, आपां ने के करणा है? आपां इस घर में बहू सां, तू भी कल 11 बजे उठ के, के करणा है बखते उठ के? मेरी बात सुन ले कान खोल के, अपणा बरगा तो मन्ने समझे मतन्या, तेरे में और मेरे में बहुत घणा फर्क है। मैं भी पहला तेरे बरगी थी, फिर के करूं, इन बरगा बणना पड़या, कोई सा सुणदा ही कोनी मेरी तो। जै तेरी रामायण पूरी होगी हो, तो मेरी दो बात सुन लेगी? तू सुणा दे, मेरी तो किसे ने सुणी कोनी। जै तू मेरा साथ दे ना, तो आपां पूरे परिवार ने सुधार सकां हां, समझ गई? तेरा क्या मैं साथ दे दूं? देख, मेरा बस का कोनी साथ सूथ देणा, और आगे तै है ना, मन्ने ना ठाए दिए, पहला बताऊं। चल ठीक है, तू एक काम कर, जो मैं तन्ने कहूंगी वो काम कर देगी ना? जो कारण का होगा तो कर दूंगी, मेरा के जा है। घर में जितनी भी बोतल हैं दारू की, चाहे भरी हो चाहे खाली हो, वो सारी मन्ने काढ़ के दे दे। मैं तन्ने कबाड़ी आली लगा ली, बोतल ढूंढ ध्यान दूंगी, अपनी ढूंढ ले। घर घर टोहण की कहूँ हूँ, गाम में टोहणी कोन कहंदी। तो तेरे भी हाथ पास है, आपे ढूंढ ले। मन्ने और भी काम सै, यो पूरा घर संगवाणा है मन्ने। आपे संगवा लेंगे जिस जिसका कमरा सै। इतने इतने जाले नहीं ना, फेर नू एक खंडाना जाले फेर लागेंगी। दोबारा कोन लागण दूं ना मैं, टेंशन मत ना ले उस बात की। तू जाके न तड़ै नै और सारी बोतल मन्ने इकट्ठी करके दे दे। चल, फेंकां नी मन्ने भी, चाल आगे नै हो ले। तू नू कोन चाल, चल। बाबू, के बवाल ल्या के खड़्या कर दिया यू? क्या हो गया बेटा? खाण देंदी ना, नहाण देंदी ना, किमे करण देंदी। वो तो मसा तार रख्या सारा घर में। बळद की ढाळ तड़के 4 बजे ठा दिया है। बता, हमने के हळ में जाके जुड़ना है? अब बेटा, हम किसने बतावां, तेरी तो लुगाई है, तू तो झेल लेगा, समस्या तो हमने होगी। हाँ बेटा, हाँ। बड़ी चैन की नींद सोया करदे। अच्छा। इस बुढ़िया ने तो मान लिया, ये भी खराब कर दी भाई। बाबू, मन्ने के कह दिया? मेरे सर पर क्यों चढ़न लाग रहे हो? मन्ने के ठा दिए थाम? ए बेटा, तेरे ती कोन कहंदा, मैं तो छोटी बुढ़िया ने कहूँ। हाँ, तो उसके जाके टक्कर मारो। मैं तुम कुछ न्यू बेरा था। मेरी तू और नींद खराब हो रही है, तने बेरा है, इब ती भी आँख दुखै सै। देख, ब्याह में ये राशि हैं, जिसा ले रहा तेरा भाई। अरे तो काचे काट रहा जमा। भाई भी काचे कटिया रहे भाई, ब्याह ही पासे न्यू है। क्या था बाबू, ब्याह तो तेरा दूसरा छोरा का भी हो रहा सै। एक बात बता, मन्ने कदे किसे काम खातर टोके सो? अबे, अपणे घर में काम ए कोन, टोके तो जब की। बाबू, यही बात तो मैं कहना चाहूँ सूं। बतावा, काल की आई होई, मन्ने ज्ञान देवेगी। एक बात बता, 5 बजे उठ के के आपां नै बॉर्डर पर जाणा सै? 5 बजे ठा दे है बता, ना किमे काम है, ना और किमे। आप भी न्यूए हांडी जा, बोला थारे घर में सफाई कोनी रहंदी, डूमां की तरियां रहो हो। और तो और बाबू न्यू बोली, थम तो बेसुरियां की तरियां रहो हो, मेरा कोनी जी लगदा इस घर में। आ बेटा, घर अपना, आपां बनाणिये, आपां करणी, अपना जी लाग रहा है, उसका तो रोटी कोनी खाई जांदी उस ढाळ। बाबू, फिर या बात मेरे पे क्यों पूछण लाग रहे हो? उसने पूछ ले नै, लुगाई तो उसकी सै। हाँ बेटी, ठीक है, बता रे। मैं क्या बताऊं बाबू, ताम देख के ल्याए थे, भुगतो इब। भाई, तेरी लुगाई है, तू ए भुगत, 5 बजे उठ, सारे काम तू ए कर। यदि हमने भुगतना होंदा तो हम खुद ही ब्याह करवा लेंदे। बात ठीक है बस, हो रहा। इसने तो मान ले टाल करवा दी थी, न्यू बोला, "बाबू, मैं तो ब्याह करवांदा ही नहीं।" इब यू क्यों भुगता भाई? इसका लेप की पाई ए कोनी थी बाबू। बता यो बूढ़ा हो गया, इसके गेल कौन ब्याह करेगा? थम भी के बेरा किसी किसी बात करो। देवर, तू एक काम कर, देवर तेरे दोस्त बाट देखण लाग रहे, वो घर नै आवेंगे और तेरी बन्नो नै फेर मौका मिल जाएगा दो बात कहने का, पहले ही चल्या जा। ठीक है भाभी, मैं तो जाऊं सूं, और जब आप पूछण लाग जा नै तो उनने कह दिए वो काम सर जा रहा है, रोटी भी आण के खाऊंगा मैं। जेठ जी, आप? मेरा तो जाऊं, मतलब पेट में गुड़गुड़ी हो रही है थोड़ी। तावला बड़ जा, बेरा कोनी, सारे एक सिरे पैदा हो रहे। बाबू, थाम अर? बेटा, मैं तो एक होक्का पीऊंगा। बाबू, वो तो साले बाट देखण लाग रहे हैं, ओड़े चले जाओ, ओड़े होक्का पी लियो। ठीक है बेबे, मेरी तो बाट देखदे पावेंगे। अरे टाइम तै आ जियो, रोटी भी खाणी हाँ कने। ठीक सै। आजा माँ। चल बेटी। ले बेटी, ये सूखे सूखे गोसे ठा ले यार सीते। माँ, के बात? तन्ने कोनी छाटने आंदे के? ना बेटी, मन्ने तो बांस आवे गोबर में ते। बांस आवे है? हाँ बेटी, हाथ खराब हो ज्या मेरे। हाँ, सही बात है, काम तो कदे करेड़ा याद आंदा ए कोनी है ना माँ? ना बेटी, मन्ने तो माँ करया कोई नहीं बेटी यो काम। आगे तो माँ काम करना पड़ेगा। अरे एक बात और माँ, गोसे तो आपां ले चलांगे, पर उन सूखे सूखे ठा ले बेटी। पर उन तै रपिये भी देने पड़ेंगे इनके। ए बेटी, उनके म्हैस भतेरी हैं, कोनी रुपये ल्यावां, तू दो चार गोसे ठा ले बस। ओहो माँ, तन्ने तो न्यू भी ज्ञान है, कौन सा गोसा आला है और कौन सा सूखा। देख बेटी, हाथ में ले रही तो सूखा है, वो ठांदी ए फूट गया, वो आला है। तो माँ जी, थमने ज्ञान रह्या, थम काम क्यां तै ना करते फिर? हाँ बेटी, इसा तो न्यू दिखा है, यो सूखा है, यो आला है। इतना ज्ञान तो मन्ने भी कोनी माँ, ठीक सै, जितना थामी नै है। मन्ने लागा थम काम चोरी करण लाग रहे हो। ना ना बेटी, इसी बात ना, मन्ने यो कदे करया कोनी। अच्छा, मतलब कदे आड़ै ना आई ए कोनी? ना बेटी, मन्ने ना करया। अरे बाबू जो होक्का पीवे, उस खातर गोसे कड़े तै आवैं फिर? बेटा, उसे खातर तो लेण आए थे, वो लोगां के बिटोड़ियां में तै ले जा ले जा पी ले है, जब तो इब तने सिखाऊं हूँ। तो माँ, न्यू लोगां के बिटोड़ां में तै गोसे ठा ठा कै दिन काम चलाओगे? जब ती बेटा नहीं ठांदे, जब ती चला लेंगे अपना काम। तो माँ, मन्ने इनते बताणा पड़ेगा जाके न, के थारे बिटोड़ां में तै हम गोसे ठा ठा लेके जावां हाँ। ना ना बेटी, बताइए ना। माँ देख, कई दिन हो ले मन्ने कहंदे कहंदे, के तो थम ना मेरी बात समझ जाओ, नहीं फिर मन्ने अपना तरीका अपनाणा पड़ेगा। इब बोल भी गी, के बात सै? बता दे भागवान, क्यां तै कट्ठे कर रख्या इब? थावस राखो, बता दूंगी, जल्दी भी के है इतनी? अच्छा चल नू बताओ, इस घर में कमावै कौन है? यो कमावे। कमा मेरा बेटा, यो कमावे है। अर तम सारे? सारे हम बैठे खावां। शर्म कोनी आंदी थमने कती भी? तो इसमें शर्म की के बात है? रोटी तो खाणी पड़ेगी बाबू घर ने। हाँ तो अच्छी बात करे है तू भी। वो रोटी नहीं खा रहे तम, तम हराम की रोटी खा रहे हो वो। हराम की क्यों खा रहे? देवर सै हमारा। तू घर का काम नहीं कर रही, माँ भी घर का काम नहीं कर रही, बाबू घर तै बाहर नहीं जांदा। और यो है, इसका तो बस कहना है के है। फिर बेटा जाम दिया कमाण खातर। अच्छा, यो भी इब्बे काम लग गया है, किते ना पहले छज्जे बनाया करदा यो। तू कर क्या आई, म्हारे ऊपर कानून चलाण लागी? मतलब मेरी कई समझ में ना आंदी। तो तू के कहना चाहवे है, साफ साफ बता, क्यों ना देवे? कहना यो है, थामी इस घर में दो भैंस लेके आओगे दूध आली। हैं? हाँ। उनका के करांगे बाबू? ये यार तो कोनी धार काढनी। धार के, भैंसां का किसे ने करना ए कोनी आंदा यार तो। चिंता ना करो, सारा काम मन्ने आवे, मैं एक एक ने सब किमे सिखा दूंगी। फिर ठीक सै बाबू, आपे करेगी, अपन ने के करना, बांध दे देवर ल्या कने। आए बेटी उसिया, कदे बुढ़ापा में मेरे ऊपर हेल धरवाओ गोबर की, मन्ने तो कदे ठाई तो कोनी बेटा। तो माँ चिंता क्यां तै कर रही है? तू एक काम करिए, इनका नीचे का बुहारी मार दिए, डांगरां का नीचे का है, छानी छुन्नी बे दिए, हरा काट दिए, खेत में चल जिए, भतेरे काम सैं तेरे खातर तो। ना, ना बेटी, बुढ़ापा मेरे पे इतने काम ना बने, मेरे तो यूं हाड बोदे हो रहे हैं। बुढ़िया, एक बात और है, तू आधे काम हमने सिखाओगी, तू खुद भी कर लिए, तेरा टेम बचेगा। अच्छा, तमने के लागे मैं ठाली बैठूंगी? थारे पर नजर भी राखणी पड़ेगी, थारे तै काम भी सिखाणा पड़ेगा, भोंकणा भी पड़ेगा, वो कौन करेगा फिर? नजर राखण नै के हम बालक सां बता, सारे समझदार सां। और देख, समझदार थारे दिखण लाग रहा हुलिये तै। नजर तो बाबू ही राख लेगा। रहण दे बाबू, तेरा काम यो है, डांगरां नै नुहा के लाइए, जोहड़ पर ले जाइए, पाणी पुणी पिया दिया करिए, ठीक सै? अर माँ, तेरा काम यो है कि सारी सारी बुहारी मारनी है, पूरा घर में झाड़ू पोछा, अर तू गोबर थापणा तन्ने। हाँ, तन्ने कहूँ, इन्होंने के देखा है तन्ने? के खड़ा खड़ा देखण लाग रहा है, समझा ले इसने, मेरा बस का ना है गोबर गाबर थापणा, मन्ने आवे बास उसमें तै। ये तो जाने, ये अपनी ड्यूटी करेंगे, ये करना कोनी रे, इन्हें मत ना कह। तो ये ड्यूटी करेंगे ना, तो तेरा ड्यूटी म्हारे पे कोनी होवे। क्यां तै कोनी होवे? सुणदा कोनी के, के कहण लाग रहे हैं? तेरे मुंह में जबान कोनी के, बोलता क्यों कोनी? अरे भागवान, सुणे है मन्ने सारी, फेर कोए मौका होगा जब ए बोलूंगा। हाँ, मौका ना गिद्ध आली लेके आवेगी बुला के ना, जब बोलिए तू, इतने ना बोलिए। ठीक है, बोलूं। भाई, समझा ले तेरी बहू ने, या क्यूकर बोले है। अरे बोडिया, तन्ने शर्म आंदी है कोनी, किकर पटांग दिख रहा? हाँ, थारा भी काम मन्ने सोच राख्या है। वो नहीं है ना आड़े सामी छेजी लाग रही है, चल जियो दिहाड़ी पे, 500 रुपये दिहाड़ी देंगे। हमने कोनी इसी दिहाड़ी की जरूरत, के सुणन लाग रहा है इनकी? चुप चपाला न्यारा हो ले, ये डोबरे ठा के टेक ले न्यारा कमरा में। मन्ने ना रहना इस घर में, जड़ै कानून न्यारे न्यारे चालैं हैं। और के भागवान, सही कहा है। अरे बाबू, कर दे हमने न्यारे। करां बेटा। ये क्यों न्यारे करेंगे? बर्तन सैं मेरे, आपे टेक लूंगी न्यारे। माँ, मन्ने नू ना चाही थी कि मैं इन्हां नू न्यारा कर दूंगी। मेरा सोचना तो यो था कि सारे मिलकर काम करेंगे ना, दो आने बचें भी गे और सुथरे भी लागांगे। तन्ने तो बेरा है ना माँ। फिर बेटा, तू समाई तो बात करे। अरे, हमने बेरा कोनी काम करण का, सीख जावां आराम से, सहज। भागवान, बोडिया सुथरी बात कहे, ठीक है, सारे जने काम करांगे, सुथरा ढाल रवांगे, सुथरा टाइम पास होगा। यूं पड़े रहा खाटा में, ठीक है, टाइम पास कोनी होंदा। जिबे तो बाबू। या तो चली जावेगी तो किते नहीं किमे करनी। माँ, गेर दिया मैंने गोबर। ठीक है बेटा, गेर दिया तो ये सूर तो कोन जमाए, देखिए रोड़ियां पर म्हैस बांध के। माँ, वो मैं नू कहूं थी। माए। हाँ बेटा। सुणदी कोनी के मेरी? सुणू हूँ। मैं नू कहूं, इतनी ईंट पड़ी। हाँ। एक आधी खोर बनवा दे ना। बनवावांगे बेटा। टोकरियां में घालनी पड़े इनकी ये छानी छुन्नी। ना बनवा बेटा, यार सारा सारा खोर बनवा देंगे। हाँ। और माँ, या भैंस खुली हांडण लाग रही रे। ये बेटा, ये जाड़े थे, ये चर लेगी आड़े को। अच्छा, हाँ, फिर तो ठीक। बतेरा बड़ा घेर पड़या है। माँ, बाकी है ना, देखो, मन्ने जो आज तै बिहेव करा ना, उस खातर मैं गलती मानू हूँ, पर के करूँ, थारे तै सुधारना भी जरूरी था। बहुत बढ़िया करया बेटा, तन्ने तो सारे काम ला दिए। देख माँ, इब जी लागा ना, जी काम लागा है। और पड़े पड़े खाटा में जमा सुस्ती में पड़े रहा करदे। और फिर आप भी कहा करदे, मेरे गोडे दुखैं, मेरे हाथ दुखैं। ये माँ खाट में पड़े पड़े दुख्या करे। जब आदमी काम फिर करता रहे ना, तो किम्मे ना दुखे। ना बेटा, इब किम्मे नहीं दुखदे। अच्छा तो घी दूध खावां पीवांगे, तन्ने तो बढ़िया काम बता दिया। एक बार तो आई हमने काली, हाँ। फिर इब काम करण लाग गया ना, जी लागण लाग गया घर में। और माँ देख, डांगर आगे हैं, इस बहाने तो अपने बेरा बहाने बिना किम्मे ना होवे। हाँ, ना बेटी, तू तो जमा भागवान लकड़ी इस बात में तो, हैं? अरे माँ, वो मैं एक काम और कहूँ थी। और मेरी ताई नहीं है के बाला? हाँ। वा आई थी, न्यू कहती बिटोड़ा लगवाऊंगी, तेरी माँ ने भेज दिए। चली जाऊंगी बेटा। हाँ, चल जिए माँ। चली जाऊंगी, तड़का आपां ने भी धरवाणा है। और या तो है ही। हाँ। गोबर भी चोखा आ रहा है माँ, पाथना पड़ेगा यो भी। हाँ, पाथ देंगे बेटा। उषा ने कह दे, उषा पाथ देगी। ये बेटी, उषा ने भी तू ए कह दिए काम की, तेरी मान जाएगी, म्हारी ना मानना। माँ, नू तो उसने न्यारे बर्तन धर राखे हैं, पर वा मेरा कहेड़ा टालै कोनी गी, मन्ने बेरा है। अरे माँ, के तन्ने यो मुंह का बांध राख्या है? ए बेटी, ले तू तो कहे तो खोल दे, मन्ने बांस आवे बेटी गोबर में, तो मन्ने कर को राख्या। कोई बात कोनी माँ। सह सह सीखूं हूँ, इब डाठे मार मारे सीखूंगी बेटी मैं। कोई बात कोनी माँ, जुकर तन्ने ठीक लागे, नू ए कर। ले मैं जाके उषा ने कह दूँ हूँ, गोबर थपवा देगी लाके, घणा ए हो रहा माँ। ठीक है बेटी। ठीक सै माँ, देखिए माँ, कदे बाहर न चल जा। ना कोन जा बेटी, या तो आड़े हांड लेगी। बहू आ तो गई भागवान, ला दिए सारा काम धंधा सिर। नी खाट तोड़्या करदे सारे। उषा, क्या हो गया जीजी? मुंह क्यां तै फेरै मेरे तै? तन्नै किमे काम हो तो बोल दे ना, क्यां तै आके बैठ गई अड़ै? काम तो मन्नै था, वो गोबर घणा हो रहा था और वो पाथना था। फिर याड़ै क्यों बैठी है? पाथ ले अपना थारा गोबर। अच्छा, तो उन बातां नै लेके इब ती छो में है मेरे तै तू। मन्नै किमे बात कोन करनी तेरे तै, तू याड़ै तै उठ के जा सकै है। चली तो मैं जाऊंगी, पर तन्नै गेली लेके जाऊंगी। कित? नीचे, इब आपां पहले की ढाल सीर में रहा करांगे। मन्नै ना रहना तेरी गेला। क्यों? तन्नै मैं अच्छी कोन लागती? तू तो अच्छी लागै है। तो बस फिर? जो तन्नै रूल बणाए हैं ना, मेरे पर ना चाल्या जावै, ना मेरे पर भैंसां का होवै और ना मेरे पर घर का काम होंदा, ठीक सै? तो मैं तन्नै देख, मैं 11 बजे उठ सकूँ हूँ, अगर थमनै मंजूर हो तो ठीक सै, ना तो टाल मार। लेकिन मेरी बात सुन, तू है ना, मेरे कहे पर सिर्फ 2 दिन चाल पड़। जब तेरा खुद का जी लागण लाग जाएगा ना, तो फिर तू मन्नै बता दिए। क्यों, ऐसा क्यों हो गया? देख, पहले घर के सारे नाटैं थे, हम यो काम कोनी करां, वो काम कोनी करां। तो फिर इब? सारे राजी खुशी काम करण लाग रहे हैं। बाबू काम करै है और माँ? हाँ, माँ भी काम लाग रही थी, बाबू भी काम लाग रहा है, और तो और जेठ जी भी काम लाग रहे हैं। उननै तो कदे पाणी का गिलास तक ना ठाया, वो क्यों काम करेंगे? पागल बणाण लाग रही मन्नै। अरे एक बात और, इब है ना कोई भी छो में कोनी, सारे राजी राजी काम करण लाग रहे हैं। अरे माँ तो नू और कह थी कि बेटी सही करया, तन्नै म्हारे ती काम लगा दिया। कई दिन हो गए हाथ गोडे जुड़े बैठे थे, खा ले हैं, पी ले हैं, सो जा हैं, पर इब तू देखेगी ना इनकी शक्ल, तू खुद राजी हो जाएगी। और ऊँ भी देख, मैं तेरी दुराणी हूँ, तो मतलब छोटी भाण हुई ना, और छोटी भाण की इतनी बात तो सुनी जा सकै है, है ना? और गलती माफ करी जा है। लेकिन भैंसां का कोन करूँगी मैं। चल ठीक है, तू घर का कर लिए, मैं भैंसां कर लूँगी, ठीक है? घर का भी घणा ही काम होंदा होगा। तो मैं गेली लाकर करवा दूंगी। ठीक सै। चालां इब नीचे? नीचे फिर घर के पाऊंगा, माँ फिर छो में होगी, मैं किमे कोनी कर, मैं हूं ना। चल, मेरी बात कोई ना मोड़े इस घर में। आ जा। बाबू। हाँ बेटा। तूड़ी की तो मैं रामफल के करया था बात, मैं बोल्या 50 एक गठड़ी दे दूंगा। अच्छा। इतना अपने गेहूं आ जाएंगे, फिर अपने तूड़ी हो जाएगी। आहो। वो सारी खोल बांध करया तू उस गेले? खोल बांध के हुई थी बाबू, 50 गठड़ी ले आया, अपने आवैगी जब अपने उन्नै 50 गठड़ी उल्टी दे देंगे। हाँ बेटा, ढोओगे क्यूकर, साधन तो कोना अपणे धोरै। बाबू, साधन की क्या जरूरत सै? म्हारे ताऊ की ट्रेली खड़ी, उसमें घाल ल्यावांगे। बाबू, म्हारे ताऊ नू कहवै था, वा गां उनकै जो, वा गौशाला में छोड़ के आणे की कहवै हैं। अच्छा। तो आपां बांध ल्यां उसनै। बांध ल्यो भाई, दो भैंसें, एक गां हो जाएगी, रोटी देण नै गां हो जाएगी, धर्म का काम है, बढ़िया बात है, बांध ल्यो बेटा। अरे वो खेती भी ठेका बना दियो। हाँ, अपने खुद ही बोलेंगे। और देखिए, सूरी बरगा घात हो गया थारा तो। हाँ, ठेका पर के देणा है, जब कितने जणे रहे घर में, आपे कर लेवांगे। हाँ, आप करो बेटा, ये सारा काम है। और बाबू, और वो भी बाहर आले काम करै ना, उसे घर आळां में बरकत ना होया करती। जम्मा सही बेटा, लाइन पर ला दिया तन्नै तो सारा कुणबा, बहू हो तो इसी हो। ओ माँ भी आगी दूध काढ़ के। ले बेटा। ले माँ, या बाल्टी तो मेरे तै पकड़ा दे। देख स्याणे, बहू तो आगी भागवान, सारे काम ला दिए। पड़े पड़े हाड गोडे दुख्या करदे, इब कुछ ए कोनी दुखदा। देख, आवै ना गजब की नींद, सैं सैं सोवै है, ना तेरा गात भड़के जार दा। बाबू, के बात, इन बातां नै लेके बैठे रहोगे के? नू बताओ, हलवा बणाऊं आज मैं, सूजी का बणाऊं, चून का बणाऊं? बेबे, तू क्यों बणाओगी हलवा? हलवा तो मैं बणाऊंगी। देख, सारा परिवार आज इकट्ठा बैठा है। अरे पागल, मैं तेरे तै छोटी हूँ, तो मेरा फर्ज बणै है मैं थामनै सबनै बणा बणा खुआऊं। तन्नै तेरा फर्ज था ना, वो पूरा कर दिया। तन्नै सारे घर के सुधार दिए, और इसतै बड्डा फर्ज के हो था? जा बेटी, दोनों मिलके बणा ल्यो, तम बहस ना करो। ठीक सै माँ, हम बणावां हाँ। चल बेबे। जाओ बेटी।